साला गरन ये सिंगापुर एगो नया सिगरेट के गाछ लौकल कहनी की रोको काहे ना अपना देश में ले चल जाई आइल बोरले बानी तो एगो नया हो जाई गाछ हमनी के गाँव में तो ये एगो सिगरेट के गाछ हमरा लौकल अब एकरे के बोआ तानी अब देखो तानी पड़ता कि ना बउआ तनी तो फरी न आइए सिगरेट बेचम दुकाने दुकाने सबसे सस्ता आ मेगू में आए दुकान के लगा जात पानला उनकरे सस्ता बेचे। अरे बाबू अब का रोपता रे लंदन से लिया के? अरे नानू हो लंदन से ना गोरे सिंगापुर। अच्छा तो वहाँ से सिगरेट के गाछ लेके नहीं है। अच्छा बाबू ये बताओ ये सिगरेट कौन रलो? ई अलग क्लासी नीचे से पिए वाला। और सरवा दुगला बारे खाली टेढ़े बोलता। अच्छा बाबू ये बताओ ये को महीना में फोड़ी? हाँ सिगरेटावा एक महीना में फड़ी। अच्छा एक महीने में फोड़ जाएगी? हाँ एकदम एक महीना में ढेर फड़ी पूरा लदरा जाई। ठीक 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 हम देखते बनी एक महीने बाद। बाप रे बाप कितना फल रे सिगरेट साला रे ये देखो तो लइके नु यार यस रोज सार की एगो चूर के पी। ए रुको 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 तार चोरी की आदत ना गइल गाल मरवा के लिए बनी जब तू के पिए तरह होय तू के पी लो। रे एगो फिल्म तो तोर घर जाई काली सर दो गो के बात करत रहता। हने आओ क्या रे एकरा के लियाए में मेहनत लागल बा पैसा लागल बा यही लाइल बा जे गरिया के भागत रह हम गरिया नहीं हो आ त कहत ना दोगला तेला माने यही लियाल बनी रुपया निकल ना लियाए में तेरी बोले कि हम घर बनवा के लिए बनी। आ त सिंगापुर गोरा नहीं हो यही गोरा नहीं हो टिकट दाम ना लगेला। जद काली घर बनवा ते अच्छा कितना दाम बा? 50 रुपया। 25 रुपया में देबो? 25 रुपया भाई सिगरेट नहीं